आज हमने के बाबा के परिवार में हमने के आयल बनी जा के बाबा से एगो विनती रही अकाक भाव भाव कैसे कहा तनी आप सबसे कि हंसे लतू ही हंसावे लतू कि दर दर के ठोकर खियावे लतू हंसे लतू हंसावे लतू हंसे लतू हंसावे लतू कि दर दर के ठोकर खियावे लतू कि दर दर के ठोकर खियावे लतू। गरीबों के मसीहा समाज सेवी के बाबा और सुधीर तिवारी जी की तरफ से बहुत बहुत रुपया का पुरस्कार बा। माई से विनती बा कि माई जय हो अगर हमारा आवाज रो पास जात हुई तो के बाबा और सुधीर भैया के परिवार में इतना रुपया बरसे कि यहाँ के रुपया से हमरे के भी परिवार चलत रहे। तू ही तहवाया मोला रदान हो तहरे में बासल बा सुनिलवा के मान हो। तू ही तहवाया मोला रदान हो तहरे में बासल बा सुनिलवा के मान हो। लाडे लतू लड़ावे लतू कि दर दर की ठोकर खियावे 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 लतू कि दर दर की ठोकर। प्रेम से बोलिए वीर हनुमान की, कृष्ण भगवान की।